ಅಕ್ಕ ನೋಡಿ ರೋಡ್ ಇರೋದು गैस सोना गैस गैस सोना गैस बंद करो गैस बंद करो गैस बंद करो ये गैस तक होना ये गैस बंद कर सैयद भाई ये दरवाजे मुझे दरवाजे मुझे हवा बहुत ही बहुत खराब है ಇದೊಡಿಲೆ ಇದು ಬರುತ್ತೆ ಅಣ್ಣ ಇದೊಳೆ ಡೈರಿ ಮಿಲ್ಕ್ ಚಾಕ್ಲೇಟ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಡಬ್ಬಿ ಬಂದೈತಿ